मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली विजयादशमी तिहार के मौका में श्री दूधाधारी मठ रावणभाटा के दशहरा मैदान में आयोजित रावण दहन के कार्यक्रम म शामिल होइन। ए मौके में मुख्यमंत्री ह किहिन कि विजयादशमी तिहार ह बुराई के ऊपर अच्छाई के जीत के तिहार के सेती मनाए जाथे। उनकर कहना रिहिस कि रावणभाटा दशहरा मैदान में दशहरा पर्व सैकड़ों साल पुराना हे। यही छत्तीसगढ़ के विरासत अउ संस्कृति हे, जेला बचा के रखे के जरूरत हे। ये मौका में मुख्यमंत्री ह दशहरा मैदान के सौंदर्यीकरण बर 50 लाख रुपए दे के घोषणा करिन। संगे संग रावण दहन कार्यक्रम से पहले मुख्यमंत्री श्री साय ह भगवान बालाजी महाराज के आरती में भी शामिल होइन। ये मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि विजयादशमी तिहार के संगे संग राज्य सरकार ह प्रदेश के जनता के विकास के संकल्प ल भी दोहरावत हे। संगे संग ये बात ल भी कहना जरूरी हे कि रावणभाटा मैदान में जोन परंपरा और संस्कृति के रक्षा करे जाथे, ओला भी नवा पीढ़ी तक पहुंचाए बर यहाँ के संरक्षण जरूरी हे। ए कार्यक्रम में स्थानीय जनप्रतिनिधि मन भी शामिल होइन, जेमा सांसद बृजमोहन अग्रवाल के अलावा स्थानीय नगर निगम के भी पदाधिकारी मन शामिल रहे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।